नायः, अले थन झायादीपिं सकसित जिगु ज्वजलपा, अले मथुरा दाइत विशेष सुभाय् दु। जिं खास साहित्य सम्बन्धी ला यक्व धाये सः मखु, अले गुलि नं झीसं न्यने धुन। थ्व सफू पिहां वल, निगू नापं पिहां वल, थ्व हे दकलय् लसताया खँ जुल। थुकिं यानाः भाषा संरक्षणय् तःधंगु हे तिबः जूनि। जिपिं चाहिँ स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेमाः धकाः हालाच्वनापिं जुल। थुके ब्वनीपिन्त नं छगू निगू न्हूगु सामग्री वःगु जुल। थ्व जूगुलिं चाहिँ थ्व लसताया खँ खः। थुकिया लागि नं भाजु राज साय्मि व मथुरा दाइत नं यक्व यक्व सुभाय् बीमाः। जिमिसं थःपिन्सं च्वये मसःसां च्वयेगु सामग्री पिकयादिल। अले थ्व चाहिँ च्वइपिं जक दयां मगाः, ब्वनीपिं नं माल। ब्वनीपिनिगु लागि चाहिँ मुख्य उपाय धइगु हे स्कुल, कलेजय् नेपाल भाषा ब्वंकेगु हे खः। अले वय्कःपिन्त छु ब्वनेगु, गय् ब्वनेगु धइगु सामग्री दइ। मखुसा झीसं पिकयाः ब्वनीपिं मन्त धायेवं नं पिकयागु छुं अर्थ दइ मखु। अथे धयाः चाहिँ झीसं पिकाये मज्यू धयाः धायेत्यनागु ला पक्का हे मखु। थ्व पिहां वःगुयात चाहिँ झीसं सदुपयोग याये माल। अले आः थन स्कुल कलेजय् ब्वना मच्वंपिं ब्वमिपिन्सं नं ला जक मखु, फुक्कसियां ब्वमिपिन्सं, विद्यार्थीपिन्सं नं, विद्यार्थी मखुपिन्सं नं सफू ब्वनेगु यात धाःसा थुकिया व्यावसायिकता बढे जुइ। मखुसा चाहिँ सफू सितिकं सितिकं जक इनाः चाहिँ थ्व भाषाया विकास नं जुइ मखु, सफूया विकास नं जुइ मखु। अय्‌जुयाः जिपिं अझ बांलाक हानं निकः दोहोरे यानाः धाये, स्कुल कलेजय् नेपाल भाषा दत धाःसा थ्व सफू चाहिँ मित उलि फोर्स सेलिङ चाहिँ याये माली मखु। वय्कःपिनिगु सफू माला माला हे न्याये माली। किताबय् कोर्सया रूपय् नं दुथ्याके फइ, कोर्सया रूपय् दुमथ्याःसां रेफरेन्स बुकया रूपय् नं दुथ्याके फइ। अय्‌जुयाः चाहिँ झीसं, जिं हानं दोहोरे याना, जिपिं स्कुल कलेजय् नेपाल भाषा ब्वंकेमाः धयाः धयाच्वनापिं जुल। स्कुल कलेजय् नेपाल भाषा दत धाःसा थ्व किताब च्वइपिं नं यक्व बढे जुइ, किताब न्याइपिं नं दइ। अले ब्वंकीपिन्त रोजगारी दइबलय् थुकिं व्यावसायिकता जुइ। आः थौंकन्हय् चाहिँ 150गू स्कुलय् नेपाल भाषा दु। उकिया अर्थ चाहिँ आः 150गू नेपाल भाषा स्यनामिपिन्त रोजगार दयाच्वंगु दु। छुं जुयाः आः थ्व द्वलंद्वः स्कुलय् नेपाल भाषा दत धाःसा नेपाल भाषा कयाः बीए, एमए यानातःपिन्त नं छगू रोजगारी दइ। उकिं स्कुल कलेजय् नेपाल भाषा ब्वंकेगु ज्या, अले लिसें साहित्यकारपिन्सं झी मथुरा दाइ, राज साय्मि थेंज्याःपिं साहित्यकारपिन्सं सफू च्वयेगु ज्या नितां चाहिँ नाप नाप वनेमाः थें च्वं, निगुलिं वइ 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 परिपूरक थें च्वं। थुलि धयाः आःयात जिगु निगू शब्द थन हे ब्वये, सकलसित सुभाय्, अले सफू पिहां वःगुयात वय्कःपिन्त भिन्तुना लिसें सुभाय्, ज्वजलपा।